आज ये सतनाम हे भाई। वाह भाई हो। देख तो आज इस समय महामाया यो सगुण दास जी। कहे मैया। माता महामाया अपन बेटा ले स्तन के गोरस पियावे गा। कहे माई। माता के स्तन के गोरस पी के। जय हो। आज ये समय बाबा महंगो दास 7 साल के हो गए जी। हो गए कहे। आज महामाया सगुण दास बाबा बोले लगे। बोले लगिस हे मैया। गांव गांव गली गली। जय हो। आज मैं जाके सतनाम के ज्ञान बताहूं पिताजी। वाह, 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 वाह। मोला आज ज्ञान के मार्ग बताना हे। बताना हे, चलना हे। नान लोन से आज सत शिरोमणि ला बोल के। वाह, वाह, मैया। ये अपन ये पुत्र नारी ला लेके। हरे, हरे। आज सगुण दास बाबा नारलोल से निकल गए भाई। हाँ भाई गा। नारलोल से पंजाब, हरियाणा, दिल्ली, आगरा, महाराष्ट्र, राजस्थान। जय हो। राजस्थान से आज इसमें नागपुर, नागपुर से राजनांदगांव चले आ गए गा। वाह, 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 वाह। राजनांदगांव से खैरागढ़ में सगुण दास बाबा चले लगे। चले लगिस हे भाई गा। खैरागढ़ के आगे बढ़े लगे। जय हो। खैरागढ़ के आगे में छुई खदान हे भाई। वाह भाई गा। आज बाबा जी छुई खदान से आगे आए लगे। चले आवत हे। रेंगते रेंगते आइस हे ना। हाँ। बीच में आज नर्मदा गांव पड़िस भाई। वाह, वाह, मैया। वो जगह सगुण दास अपन पुत्र नारी ला लेके रात्रि समय रहि गए। जय हो। रात्रि समय रहि के बाबा सगुण दास अउ पिता महंगो दास। वाह, वाह जी। महामाया दाई के चरण के धूल वो जगह में पड़े गा। पड़े लगिस हे भाई गा। चरण के धूल पड़े लगी। हाँ। अब वहां से अब रेंगे लगी मालिक। कहे, कहे मैया। ये भाई। सुना ले। धीरे धीरे गा बाबा रेंगथे ना। आज नर्मदा में जय हो। चरण के धूल छोड़ के सगुण दास आगे गा बाबा रेंगना जवना। बाबा चलना लागे भाई। हाँ, सुंदर आगे दे बाबा जी। चलथे। मोर चलना लागे भाई। आहो। वाहे आ महागोए बालक ला, जहाँ लेके चले भाई। ये रागी। कहो भैया। आगे गंडाई दे आवे ना। आगे में गंडाई हे। जहाँ ला ये दे बाबा आवे हो। जेना सुना लेना भाई। तेना आ प्राणे जहाँ आ जाके, मोर चलना लागे भाई। आजे ना तेना महे कैला के, बजरी मर आवे भाई। आहा। ये दे। सुंदर आजे वहे बालक ला, मोरा लेके चले भाई। खैदाना करा जहाँ बस्ती के मार्ग चले भाई। गंडाई में गुरु बाबा मन के आज चरण धूल पड़े जी। पर चले जात हे मैया। आज सगुण दास बाबा बोले लगे। वाह, वाह, दाई हो। बेटी गंगा। जय हो। आज तैं यहाँ ये समय विराजमान होबे बेटी। वाह, वाह, मैया। आज सदा मानव जीवन तोर पूजा करही। पूजा करही कहे भाई गा। आज गंगा ही गंगा से तोला जाने जाही। जाने जाही मैया। अन कुंवारी के आज तैं रक्षा करबे बेटी। वाह, वाह, दाई। तोर नाम के आज इस समय पूजा होही। होही कहे भाई। गंडाई से आगे बढ़े लगी। कहे। आज देख तो भाई चलते चलते हाँ, हाँ। आज कवर्धा आ गए। आ गए। कवर्धा में बाबा जी। हाँ। ये जगह में आज वहाँ पर में सत ज्ञान बताए। वाह, वाह, गुरुदेव। आज इसमें वहाँ भी चरण गंगा छोड़े गा। परे भाई हो। संत समाज। जय हो। आज इस समय की जेला कबीरधाम कवर्धा जानथे। जानत हे मैया। वहाँ आज गुरु मन के चरण पड़े हे। चरण पड़े, चरण बाबा मैया। महंगू दास, सगुन दास के। जय हो। आज के डेट में भाई। हाँ भाई गा। कवर्धा के संत मन या जैतखाम गड़ाय रिहिसे गा। वाह, वाह मैया। रागी। कहो। लकड़ी के जैतखाम गड़ाय रिहिस। धन्य हे। आज वो जैतखाम पुराना हो गे रिहिसे भाई। रहिसे भाई गा। वो धरती ला आज छोड़ दे रिहिस। जय हो। जौन अंदर के ओकर छोटे असन बचिस ना। हाँ, हाँ। तेला संत मन आज निकाले के प्रयास करिस। वाह, वाह गुरुदेव। आज इस समय वो बचत नहीं निकले भाई। हाँ भाई गा। वो जगह में आज गंगा प्रकट हो गे। प्रकट हो गे, कहे भैया। वो जगह में गंगा प्रकट हे। जय हो। आज ये समय की जैतखाम गंगा हे गा। हाँ, हाँ। आज इस समय कबीरधाम कवर्धा में भाई। हाँ भाई गा। जाके देख, अभीन जल भरे हे। वाह, वाह, वाह। मगर ये मानव जीवन ये जल के उपयोग नहीं करे भाई। नहीं करे कहे मैया। अगर वो जल के उपयोग कर दिही, जेकर दुख दलिद्रा कट जही कट जही भाई हो। आज ही कबीरधाम कवर्धा में वाह, वाह मैया। मानव जीवन ला या समझना हे, कवर्धा के संत मन ला जानना हे। जानना हे, समझना हे। जैतखाम के या चरण गंगा निकले हे। वाह, वाह मैया। जाके देख, अभीन प्रत्यक्ष अंदर में जल भरे हे। हाँ भाई गा। आगे गुरु बाबा बढ़े लगिस। वाह, वाह गुरुदेव। आज पोड़ी चले गए भाई, चले जाते हैं भाई गा। आज ही पोड़ी से आगे पांडातरई हे, पांडातरई के आगे पंडरिया हे। हाँ, हाँ। पंडरिया में जाके या सगुनदास बाबा वाह, वाह, विचारे लगे। ए भाई, कहो। गुरु भजन लगाई ले तोरो मना, बाबा भजन लगाई ले तोरो मना। हाँ, गुरु भजन लगाई ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। हाँ, बारंबार नइ आवे मनो चोला, बाबा भजन लगाई ले तोरो मना, गुरु भजन लगाई ले मोरो मना। हाँ, गुरु भजन लगाई ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। आज गा बाबा मोरा रेंगना भला लगे। के भजन लगाई ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। ये आज गा गुरु जेला आवन भला लगे। के भजन लगाई ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। हाँ, पांडातरई मोरे बाबा चले आवे। के भजन कर ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। हाँ, बीते जाहे रे वो मरिया भजन बिना, गुरु भजन लगाई ले मोरो मना। गुरु के भजन कर ले तोरो मना, बीते जाहे गाँव मरिया मोरो मना। ये मानव जी मन ला आज बुद्धि ज्ञान बताए हे जी। कहे मैया। बाबा के भजन ला गा लो, सतनाम के ज्ञान ला खा लो। ज्ञान ला खा लो, कहे भाई। संत समाज। जय हो मैया। अपन बेटा ला लेके वाह, वाह, आज दाई। सीधा ये समय तखतपुर मुंगेली के रास्ता पकड़े। चले जाते हैं। जाते जात बाबा जी ये समय खैरा बस्ती में पहुंच गए। गए भाई गा। खैरा बस्ती में यही आज संझा टाइम में जी। वाह, वाह मैया। चलते चलते रास्ता में आज महंगू दास को प्यास लगे हे। लगे हे भाई गा। कहे पिता। जय हो। मोला प्यास लगे हे। अच्छा। ए मोर संत के घर में पानी मांग दे। कहे मैया। आज सगुन दास बाबा ला महंगू दास बोले लगिस। हाँ भाई गा। घर वाला मेर कहे बाबा। ओहो। मोर लइका प्यास में आज रोवत हे, एक गिलास पानी दे दे साहेब। वाह, दाई हो। निकल के देखिस, एहू जान डरिस। अच्छा। ए मोर समाज के। हाँ, हाँ। फांद जनेऊ गला में, कंठी सिर पर बागा बांधे हे। बांधे हे। सगुन दास बाबा के मस्तक में सादा के चंदन लगे हे। लगे भाई गा। आज बोले साहेब, जय हो। तोर लइका ल मैं पानी देहां, त मोर लइका मन प्यासे रहि जही। रहि जही कहे भाई गा। बोले का बोल के आज समझी? काबर बोले हे? ब्रिटिश के जमाना हे। वाह, वाह, मैया। लक्ष्मण सिंह के राज चलत हे। चलत हे। आज इस समय कड़ी शासन बंधाय गा। हाँ, हाँ, दाई हो। आदेश हे। ओहो। कोई परदेसिया ला मांगे में पानी दे दिही अउ रहे बर जगह दे दिही, ते एकर फांसी चढ़ाए चढ़ाए जाही कहे मैया। एकर सेती बोले, अच्छा। कि तोर लइका ल पानी देहां, त मोर लइका प्यासे रहि जही। रहि जही भाई हो। या सगुन दासे सुने लगी। वाह, वाह। चल बेटा, ये गांव में सतनाम के बसेरा नइये। नइये कहे दाई हो। ए गांव के मानव जी की आत्मा कठोर हे। कठोर हे, कठोर हे मैया। ए गांव के सेती आज हम बाहर में रात बिता लेबो। बिता देबो कहे मैया। रागी, हाँ। आज इस समय की वहाँ दिन डूब गए। जय हो। आज इस समय की सगुनदास खैरा बस्ती से निकल के हाँ, हाँ। आगे वो आज इस समय बाबा चढ़े चले लगे। चले जाते हैं। रात्रि समय कहो। अंधेला रात हे। हाँ, हाँ। आज गांव के बाहर में बड़े बड़े पत्थर शिलाथर के ओर सगुनदास बाबा चले लगे। चले लगिस हे भाई। आज माता महामाया कहे लगी। अच्छा। अंधेला रात हे, छोटे से बालक हे। वाह, वाह मैया। थोड़ा संग में ले जा स्वामी, संग में ले जा। कहे, कहे भाई। तो का बोले हे? का बोले? कहाँ जाबे लकर धकर ये अंधियारी रात हे। सुन ले स्वामी, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। सुन ले धनी, सुन ले सैया, ले जा मोला साथ में। कहाँ जाबे लकर धकर अंधियारी रात हे। सुन ले स्वामी, सुन ले पति, ले जा तोर साथ में। सुन ले राजा, सुन ले स्वामी, ले जा तोर साथ में। सुन ले धनी, सुन ले सैया, ले जा मोला साथ में। सुन ले धनी, सुन ले सैया, ले जा मोला साथ में। सुन ले सैया, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। सुन ले राजा, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। सुन ले सैया, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। सुन ले सैया, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। सुन ले मैया, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। सुन ले धनी, सुन ले राजा, ले जा मोला साथ में। कहाँ जाबे लकर धकर ये अंधियारी रात हे। सुन ले सैया, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। हाँ, कहाँ जाबे लकर धकर ये अंधियारी रात हे। सुन ले मैया, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। सुन ले। आहा। हाय। हाय, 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 हाय। लकर धकर अंधियारे रात हे, सुन ले धनी, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ। सुन ले मैया, सुन ले भाई, सुन ले मैया, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ। आगे गे आगे मोर सगुन दास चले गा। सुन ले दौड़े, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। सुन ले धनी, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। पाछे में महामाया महंगू पिता रेंगे गा। सुन ले मैया, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। सुन ले धनी, सुन ले स्वामी, ले जा मोला साथ में। पथरा सिलाथर मोर तीनों चले आवे गा। सुन ले राजा, सुन ले मैया, ले जा मोला साथ में। सुन ले दाई, सुन ले मैया, ले जा मोला साथ में। कहाँ जाबे लकर धकर ये अंधियारी रात हे। सुन ले सैया, सुन ले धनी, ले जा मोला साथ में। कहाँ जाबे लकर धकर वो अंधियारी रात हे। सुन ले मैया, सुन ले सैया, ले जा मोला साथ सिलाथर में तीनों आज रहि गए। रहि गए राया। 12 बजे। जय हो। अति प्यास लगी। आहा। महंगू पिता मारे उचाटा माता के कोरा से। जय हो। अब पत्थर के सिलाथर में कूदे लगे। महंगू पिता के चरण से आज पत्थर के सिलाथर में पाँव माड़ी। वाह, वाह मैया। अंदर से गंगा माता प्रकट होए लगे। प्रकट होने लगे भाई गा। तीनों प्राणी पावन करे हे। जय हो। चार पहर रात बीत गे गा। वाह, वाह। आगे सगुनदास बाबा बढ़े लगे। हाँ, हाँ मैया चले। सुबह 6 बजे ये मन चलिस ना। जय हो। खैरा बस्ती के सियान मन आज घूमे ला वही तरफ आए हे। आए। ए भाई, कहो। ए जात हमर समाज के गा। आय कहे मैया। मगर ये जगह ला उठ के रेंगाथे। हाँ, हाँ। ते जगह गंगा के धार बहत हे भाई। बहत हे कहे मैया जी। संत समाज जब जाके देखिस ओ जगह में गा। वाह, वाह मैया। आज महंगू पिता के पाँव के निशानी हे। पड़े हे भाई गा। आज कहे हे सतनाम। जय हो। हमर समाज के 7 साल के लइका के आज चरण में गंगा हे। हाय कहे। प्रणाम करके सियान मन गांव बस्ती में आ गए। आगे भाई गा। गांव बस्ती के मन ला जाके आज सगुआ बोले लगी। हाँ, हाँ। चलो भाई चलो। चलिए। हमर आदि समाज के 7 साल के लइका के चरण में गंगा धार बहाथे। हाँ रे। रागी। कहो। एकर मन के आवत ला। हाँ, हाँ, प्रजाता भाई मन आगे रेती माटी ला के गंगा ला छेके लगी। वाह, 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 वाह। आज सतनामी समाज के आके बोले लगी। हाँ भाई गा। ए भाई, कहो। ये हमर जगह हे। अच्छा, ये हमर जगह हे भाई। ये हमर बाबा के जगह हे। ए हमर ममा दाई के जगह, ते नहीं जानस। अच्छा। तब ते का जानबे? हाँ। हम गवाही रखे नहीं हे तो विश्वास से। तोर ममा दाई एमेर काबर आय रहिस? छेना थोपत रहिस। तेकर कोन देखे गवाही? तबलाहा गवाही, चुंदी वाला गवाही हे, पूछ ले। हो दे। हाँ, एकर मतलब ये तबलाहा तोर कका दाई ले जादा बड़े। हाँ। 30 साल के कहाथे हो। तब? संत समाज। कहो मैया। आज ई झगरा लड़ाई के काम नहीं हे। कहे मैया। अगर आज हमर में शक्ति होई त हम गंगा प्रगट तैयार कर लेबो गा। वाह, वाह मैया। ए दे परजाता भाई मन ये गंगा ला रख ली। रख ली भाई हो। एक फरलांग के दुरिहा जाके। जय हो मैया। बड़े बड़े छिनिया घन ला के आज पत्थर के ऊपर खड़ा हो गए। वाह, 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 वाह। अब खड़ा होके आज ये मन हा छिनिया घन बरसाए लगे। हाँ भाई गा। ए भाई, बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होवय जय जयकारा। हाँ, बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होवय जयकारा। बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होवय जयकारा। बरसत छिनिया होय जयकारा, सत पुरस के होय जयकारा। सत पुरस के होय जयकारा, सत पुरस के होय जयकारा। बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होय जय जयकारा। हाँ, बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होय जयकारा। ये दे, बरसत छिनिया घन अपारा, सत पुरस के होय जयकारा। बरसत छिनिया घन अपारा, अउ सत पुरस के होय जय जयकारा। सत नाम के परे दोहाई, आहा। अउ 52 लाख दगा मिट जाई कहे। ए कहे सतनामी समाज। जय हो। दो थर पथरा टूरने के बाद तीसरा में आज छिनिया घन पहुंचे लगे। पहुंचे लगी। जब तीसरा में छिनिया घन पहुंची ता आहा। गंगा माता प्रगट गा।